सरताज न्यूज चैनल देख रहे सभी दर्शकों का स्वागत है आज मजदूर मुक्ति मोर्चा पंजाब ने बठिंडा के एडीसी विकास को एक मांग पत्र दिया कि गांव भूदंड में ट्रॉली दुर्घटना में घायल हुए मनरेगा मजदूरों को एक लाख रुपए का मुआवजा दिया जाए और उनके ठीक होने तक वेतन उनके बैंक खातों में डाला जाए अस्पताल में भर्ती प्रसव पीड़ित महिलाओं का इलाज किया गया इस अवसर पर अधीक्षक जगदीप सिंह ने एकत्रित होकर मांग पत्र लिया इस समय मजदूर मुक्ति मोर्चा पंजाब के प्रदेश अध्यक्ष भगवत सिंह समाओ प्रदेश महासचिव हरविंदर सिंह सेमा ने कहा कि गांव भूदंड में मनरेगा मजदूरों की ट्रॉली दुर्घटना के लिए मोदी सरकार जिम्मेदार है उन्होंने कहा कि मनरेगा मजदूर कहीं और काम करते हैं और उनकी उपस्थिति पाँच किलोमीटर दूर है इसके चलते भूदंड गांव के मनरेगा मजदूर भी अपनी ट्रोलियों में बैठकर भाग लेने के लिए लोकाशन के यहाँ जाते थे उन्होंने बताया कि करीब 48 मनरेगा मजदूर इस हादसे का शिकार हुए जिनमें से उनके हाथ पैर का बड़ा हिस्सा टूट गया और एक महिला की कॉलर बॉन्ड टूट गई और पांच महीने की गर्भवती महिला भी गंभीर रूप से घायल हो गई। उन्होंने आरोप लगाया कि मनरेगा मजदूरों की दुर्घटना के तीन दिन बीत जाने के बावजूद किसी भी उच्च पदाधिकारी ने मजदूरों का हालचाल नहीं लिया उन्होंने कहा कि कुछ दिन पहले वोट के लिए खुद को सेवक के रूप में पेश करने वाले राज्य के नेता अब कार्यकर्ता नहीं दिखते उन्होंने कहा कि अगर सरकार ने गांव भूदंड में ट्रॉली हादसे में मारे गए मनरेगा मजदूरों को मुआवजा नहीं दिया तो बड़ा आंदोलन किया जाएगा उन्होंने आरोप लगाया कि सरकारी अस्पताल रामपुरा में भर्ती मजदूरों का इलाज नहीं किया जा रहा है उन्होंने कहा कि चुनाव के दौरान दलितों के साथ बैठकें करने वाले मुख्यमंत्री मान को कार्यकर्ता क्यों नहीं दिख रहे हैं इस मौके पर राष्ट्रीय ਪਿਛੜਾ ਵਰਗ ਮੋਰਚਾ ਕੇ ਜ਼ਿਲ੍ਹਾ ਅਧਿક્ષ ਓਮ ਪ੍ਰਕਾਸ਼ ਭਟਿੰਡਾ ਜੇ ਜੇ ਯਾਦਵ ਮਜ਼ਦੂਰ ਮੁਕਤੀ ਮੋਰਚਾ ਪੰਜਾਬ ਕੇ ਜ਼ਿਲ੍ਹਾ ਅਧਿક્ષ ਪ੍ਰੀਤਪਾਲ ਸਿੰਘ ਰਾਮਪੁਰਾ ਜ਼ਿਲ੍ਹਾ ਨੇਤਾ ਡੀ ਸੀ ਕੋਟਚਾ ਰਾਮ ਇਕਾਈ ਅਧਿક્ષ ਗੁਰਦੇਵ ਸਿੰਘ ਨਾਨਕ ਸਿੰਘ ਨਾਇਬ ਸਿੰਘ ਨੇ ਵੀ ਸੰਬੋਧਿਤ ਕੀਤਾ ਅੱਜ ਜਿਹੜਾ ਅਸੀਂ ਇੱਥੇ ਪਹੁੰਚੇ ਆ ਮਜ਼ਦੂਰ ਮੁਕਤੀ ਮੋਰਚਾ ਪੰਜਾਬ ਦੀ ਗਵਾਹੀ ਦੇ ਵਿੱਚ ਏ ਡੀ ਸੀ ਵਿਕਾਸ ਨੂੰ ਮੰਗ ਪੱਤਰ ਦੇਣ ਵਾਸਤੇ ਕਿ ਜੋ ਇਹ ਹਾਦਸਾ ਵਾਪਰਿਆ ਹੈ 10 ਤਰੀਕ ਨੂੰ ਜਿਹੜਾ ਕਿ ਜਖਮੀ ਹੋਏ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਤਾਂ ਇਲਾਜ ਸਰਕਾਰੀ ਖਰਚੇ ਤੇ ਕਰਾਇਆ ਜਾਵੇ ਦੂਜਾ ਨੰਬਰ ਜਿਹੜੇ ਅੱਜ ਇਸ ਹਾਦਸੇ ਕਾਰਨ ਜ਼ਖਮੀ ਹੋ ਗਏ ਤੇ ਹੁਣ ਕੰਮ ਵੀ ਉਹਨਾਂ ਤੋਂ ਸੇਤੀ ਕੀਤੇ ਨਹੀਂ ਹੋਣਾ ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਘੱਟੋ-ਘੱਟ ਜਿਹੜਾ 100 ਦਿਨ ਦਾ ਰੋਜ਼ਗਾਰ ਉਹਨਾਂ ਦੀ ਹਾਜ਼ਰੀ ਲਈ ਜਾਵੇ ਦੂਜਾ ਜਿਹੜੇ ਵੱਧ ਜ਼ਖਮੀ ਹੋਏ ਨੇ ਘੱਟੋ-ਘੱਟ ਜਿਹੜਾ ਮਾਅਬਜ਼ਾ ਉਹਨਾਂ ਨੂੰ 1 ਲੱਖ ਰੁਪਈਆ ਦਿੱਤਾ ਜਾਵੇ ਤੇ ਜਿਹੜੇ ਉਦੋਂ ਘੱਟ ਜ਼ਖਮੀ ਐ ਘੱਟ ਮੰਨ ਲਓ ਸੱਟਾਂ ਲੱਗੀਆਂ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਘੱਟੋ ਘੱਟ 50000 ਰੁਪਏ ਪ੍ਰਤੀ ਵਿਅਕਤੀ ਜਿਹੜੇ ਜ਼ਖਮੀ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਮੁਆਵਜ਼ਾ ਅਸੀਂ ਅੱਜ ਦੇ ਇਸ ਮੰਗ ਪੱਤਰਾਂ ਹੀ ਮੰਗ ਕੀਤੀ ਹੈ ਤਾਂ ਏਡੀਸੀ ਦਫ਼ਤਰ ਵੱਲੋਂ ਜਿਹੜਾ ਸੁਪਰਡੰਟ ਇੱਥੇ ਪਹੁੰਚੇ ਸੀ ਉਹਨਾਂ ਨੇ ਦੱਸਿਆ ਵੀ ਆ ਵੀ ਜਿਹੜਾ ਅਸੀਂ ਇਲਾਜ ਕਰਵਾਵਾਂਗੇ ਤੇ ਜਿਹੜਾ ਕੋਈ ਇਲਾਜ ਹੋਊਗਾ ਉਹ ਅਸੀਂ ਇਹਨਾਂ ਦੇ ਖਾਤਿਆਂ 'ਚ ਪਾ ਦਾਂਗੇ ਕਿਉਂਕਿ ਨਕਦ ਸਾਨੂੰ ਨਹੀਂ ਦਿੱਤਾ ਜਾਂਦਾ ਸੋ ਇਹ ਸਾਡੀ ਮੰਗ ਅੱਜ ਦੇ ਇਸ ਮੰਗ ਪੱਤਰ ਹੈ